राम राम सरपंच, का हालचाल? अरे राम राम पंच, आ भाई बैठ बैठ। का यार सरपंच, तैं तो पूरा सरपंच समाज के नाम खराब कर देस यार। तोला का जरूरत रहिस ओ लड़का के धोए के? अरे यार पंच, मोला नहीं पता रहिस यार वो लड़का ऐसे कर दिही करके। मैं खुद पछतात हंव यार ओकर बात में आके। ए देख, फिर वही टूरा के फोन आथे, देख वही लगाथे फोन। उठा तो, उठा तो, का कहाथे, उठा। हेलो। हेलो सरपंच, सुन ना। मैं और मोर दोस्त टट्टी करे बर आए रहेन, इहाँ तो नरवा म पानी नहीं है, तो पानी लेके आ तो। हाँ, ए बनिया में तोर बात मा एक बार आके फंस चुके हम। देख ले सरपंच, मोर और मोर दोस्त के मिला के पूरा 30 वोट है। अब तही सोच का करना है। तोर जे 30 वोट रहा या 300 वोट रहा, मैं आबे नहीं करंव। मैं आवत हंव यार सरपंच, एक ठो जरूरी काम याद आ गया यार मोर घर में। हाँ, ले जा। ठीक है? हाँ, जल्दी आबे। हाँ। कहाँ रह गे पंच, अतना टाइम हो गया, अभी तक नहीं आइस। जाके देखन दे तो कहाँ है। कहाँ गिस ए पंच, दिखत नहीं है। अरे छोड़ ना यार सरपंच ला, मोला वोट दे, सरपंची में खड़ा होवत हंव। एती बर, एती बर। जल्दी धो पंच, ए तरफ भी धोना है। हव, हव, आत हंव, आत हंव।